जणा के बात भली दिन पधारा, पेंड जी पाकी बोर, घर भींडल घोड़ा जिणे, जणा लाडू जी मारे चोर। बातां संदा मामला, दरियावां संदा फेर, फौजां आई गोरवे, पछे घरे रे घाल्या घेर। जणा के गंग अतंग जल भाव चले तो कूप का नीर पिए न पिए, जिसके हृदय भगवान बसे तो औरन का नाम लिया न लिया। एक दान सुपात्र मिले तो कुपात्र को दान दिए न दिए। कवि गंग कह सुण सा अकबर, मूर्ख मित्र किए न किए। किए, मूर्ख ने कांई करे? हाँ, मूर्ख ने कभी मित्र करणो कोई नहीं है, बिना समझे ही समझे कोनी। हाँ, कभी मित्र केड़ा नहीं करणा। अरे बताओ राव सा। मित्र ऐसा ना कीजिए, जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की, भीतर भरिया कठोर। कठोर, भाटो जेड़ो। हाँ, मित्र एड़ा ही नहीं करणा चाहिए। अरे। मुंडे मीठो और परपूठ जो बाढ़। हाँ, पैर बाढ़ नीचे। हाँ, जिण प्रकार झाड़का रो बोर वे, हाँ। ऊपरों तो वे मीठो और मांयनूं गुठली एड़ी वे जो भागे कोई नहीं है, कंटा में छुप जा। हाँ, जणा के भाई मित्र केड़ा करणा चाहिए? अरे। के मित्र ऐसा कीजिए जैसे आक का दूध, लागा ऊपर गुण करे, वह मित्र है कुल शुद्ध। कुल शुद्ध। के भाई एड़ा मित्र करणा चाहिए, आकड़ा रे दूध रे समान, आकड़ा रे दूध रे समान वे। अरे। जको आपणी गलतियां रे माथे पर्दो नी डाल, एन आपणी गलती उजागर करे। अरे। और आपणे शिक्षा दे, बे आपणा सही मित्र है। बे मित्र साचा है। जिण प्रकार आकड़ा रो दूध घणो ही खारो वे, पण लागोड़ा माथे गुण होवे, वास्तव वाह। जणा के शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हिरदा सूना, कुल सूना बिन पूत, पात बिना तरवर सूना। सूना। गज सूना बिना दंत, हंस बिना सरवर सूना, घटा ज सूनी दामनी, तो बेताल कहे सुण विक्रम, घर सूना बिन कामणी। तो कह किला जी, अण बातां रा तो कीं हेड़ा आवे कोई नहीं है, बेसवार लगावे जिता। हाँ, जिता लगावां जिता ही वे। अरे। भाई रे मन भाई आयो, बिना बुलाए आपे आयो, गैली कामण कळपे काई, घी ढुळियो तो मूंगा माई। आ बात किकर हुई है? अरे राव साहब, बताई जाणे। हाँ, के अड़ने दो भाई। अरे। दो भाइयां रे बीच रे मायने बहुत बढ़िया हो प्रेम। भाव। दोनों भाइयां रे प्रेम, एक दूजा ने देखिया जीवे, दोनों भाई भेळा जीमे, मौज करे, कोई तरह री कोई समस्या ही कोई नहीं है। वाह राव साहब वाह। अबे अड़ने काई हुयो, छोटकियो भाई मोटो हुयो तो छोटकिया भाई रो के ब्याव करणो। करणो हो, मोटा होगा। हाँ, अबे लाडा कोडा ऊं ब्याव करिया है। अरे। एन बींदणी घरे लेन आय या है परणान। अबे बींदणी घरे लेन आया तो दोनों भाइयां रे संपत्ति। अरे राव सा रे। पण कहने भाई सुथरो टाबर वे, संस्कारवान टाबर वे तो परिवार में संपत्ति राख दे। राख देवे। न संस्कारवान नहीं वे तो परिवार ने कण कणो कर देवे है। अबे अठीले पाड़ू छोटकिया भाई री बहू ने धन भावे। अरे। एन बा केवे अपणे तो न्यारो है ही जाओ। मोटोड़ो भाई केवे बेटी रे बाप, आपां छोटकिया भाई री बहू करे जकी करे, पण आपां गम खाओ। यूं करता करता के भाई धकी कोनी, जणा दोनों भाई न्यारा वे गिया है। अबे छोटकिया भाई री बहू रोजीना बीने छोटकिया भाई ने भिड़ावे। भिड़ावे। तो के भाई भिड़ायोड़ो तो भाटो ही भागे है। यूं करता के नी तो मोटोड़ा भाई उड़े जाणो। नी आणो। एन नी थांको ज्यूं आणो। अबे। एन दोनों भाई मुंडे ही बोले कोई नी है, फंटाई दिया अलग अलग। अबे ताको पियो है तो छोटकिया भाई रे ब्याव आय गियो है टाबरां को। अबे ब्याव आयो है तो के भाई तन रा तो तरसे न मन रा खावे, जणा चोखो लागे कोई नी है, दूजा आवे। अबे छोटकिया भाई री बहू कियो, जे थारो मोटोड़ो भाई घर में आयगो, अरे। तो बंद ही अठे टिकेला कोई नी, जाला बनाट बोल। हाँ, के हर करने घर करियो, बात राख दी काची, ओले थारा आठी बिलिया बंधी जावे पीर पाची। आपां रेवांला नी। हाँ। एन आयोड़ा गनायती जाला फाफड़मल फड़ंद। एन घर में गिर बड़ जावेला। हाँ, 13वीं गिरे। के ये बेटी रे बाप हगो भाई, के भली वो न मत वो, म्हारो तो मोटो दुश्मन है। दुश्मन है। वो घर में आणो ही नी चाहिए, दूजा भली आवो। हाँ, अबे घर रा डाइयाळ, खांड गळे जणा तो आवणो ही है। हमें जीमने आवे ने बैठा, पण बिनो छोटकिया भाई रो जीव लागे नी। जीव तरसे भाई वास्ते। भाई वास्ते रे, भाई आवे नी, न भाई बिना ब्याव चोखो लागे कोई नी है, दूजा मजा आवे। आपां ही आजकल देखां के ब्याव में कठे जावां, जणा लड़ण आळी संगतियां। हाँ, बिल्कुल। उठे गीत गावण आळी संगतियां, के भायां बिना आयो लाडा काई खायो घटको, मेणा ठोकण आळी बे। हाँ, गीत गाळ घणी गावे, एड़ा गीत। जणा भाई कियो रे थारे ने मोटोड़ा ने भाई ने लाणो तो पड़ी। अब वो फिरतो फिरतो गयो तो एकाने मिलियो जठे भाई ने कह दियो, भाई ब्याव है न थने आवणो ही पड़ी। के रे भाई निवतो, के ओ थू निवतो मान। निवतो मान ले, मैं तो छाने आयो नी। छाने माढाणी करक्षा नारू डरतो डरतो काळजो फड़फड़ाट करे। करे है, मैं तो डरूं हूँ बीरू। डर घणो लागे। हम। अबे अणने ब्याव माण दियो, ब्याव रो बढ़िया जानोटन रो खाणो चले, नैन गयो भाई देखे तो मोटोड़ो भाई आवतो दीख्यो कोई नी है। अणो बा करक्षा नार ध्यान राखे, कणा जेठ जी आवे। अरे। एन कणा नी आवे, ध्यान राखे। अबे जड़ नो मोटोड़ो भाई आपरी लुगावड़ी ने जान कियो, बेटी रे बाप हाले का नी। अम्मा। अबे एक गलती कर ली, आपां ने हगळा भूंडा केई। हाँ, अच्छो कोनी लागे। एन वे जड़े जीम लेवो, जेर गिटो। जेर गिटणो पड़े। अरे। अबे आपरो आईगो है तो भाई थाळी लेन बैठो ना, फुणफुणाट करती कोई जना बांड की पड़ करे। बांड की पड़ करे जी, ओ कठूं आय गियो है दुश्मन। अबे रीस आई है ना, सीधा टाबरिया ने दुराड़िया रे, जाओ रे इलपली रा काका ने बुलान लाओ। हाँ। ओ किकर आय गियो है? कियो ये बेटी रे बाप माडाणी आईगो। हाँ, कुण बुलायो इने? बिना बुलाए आवे है। हाँ, जण मेहमान है। हाँ, बिना पकाई। केवा? अबे कियो ये आईगो है, पण इने लूको धान खीचड़ी पूरोला, घी घालोला कोई नी है, शक्कर घी नी घालणो। घाले ज कोनी। अरे, तू कह ज्यूं करां। तू कह ज्यूं करां, बाकी घी घालूं कोई। अम्मे। अबे वो भाई बैठो, भाई वो मोटोड़ो सोचियो, भाई पूरी जणे इज घी लेवां, नितर लां कोई नी है, दूजा हाथ रो कोनी लां। अबे अड़नो भाई छोटकियो देखियो तो थाळी खाली, अड़नो बेतो बेतो ठोकी घी री गिलोड़ी रे ठोकर। अरे मैं जाय पड़ी थाळी में। हाँ, भाई री थाळी काना ताई भर दीवी है। कहने भाई उपाय मोटी। हाँ, मोटी उपाय करी भाई वास्ते। अबे वो अड़ने बात देखी है, घी थाळी काना ताई भरीन बड़े पाछो बुलायो। ओए, क्यों रे, ओ काई करियो? कियो ए गेली जीव, भाई रे मन भाई भायो न बिना बुलाए आप आयो। आप आयो, इनो काई दोष है? बिना बुलाए आयो है, गेली कामण कळपे काई, घी ढुळियो तो मूंगा माई, वार आवसा वा आनंद वाण दियो। जणा के इन बात रो ओ सार देवे है। एन अटीले पाड़े एक बार कहियो, इंद्र लोक हूँ भगवान अठे मृत्यु लोक में आय गया है। अबे नारद भगवान मृत्यु लोक में आया है, तो मृत्यु लोक में आय न तो ही पो देखियो है। अरे। अठे तो हगळा ही ऑनलाइन दौड़े, कोई टीवियां, फोन वगैरह, खाउने पीउने की कमी ही कोई नी है। अड़नो नारद भगवान आया है, देखियो है तो जगह जगह मान मनवार घणी चाले है। कोई तरह री की समस्या ही कोई नी है, आनंद आ सकी। आनंद ही आनंद। हाँ। अबे नारद भगवान तो अठे आपरा चोखा जीमने। ओ जीमण। चोखी हताया। हाँ, क्यों पूछो बातां? सरग लोक पाछो जावण नो नाम लियो कोई। कहते ही लेवे मौज ही मौज। अड़ने सरग दगी नी गया तो सरग लोक रे मायने विचार करियो रे, सरग में चहल पहल कोनी। हाँ, आ कोनी भाई। हाँ, के भाई नारद बिना कुण चुगलियां करे, एन कुण घर घर में एड़ा लफड़ा करे। काले। एन लुगायां ने जको बे हे ब्रह्मा विष्णु महेश री राणियां तो नारद भगवान बिना और तो कोनी। और तो कोनी हो, आगी पाछी करे। हाँ, आगी पाछी करे जणा वे। हमें। एन आपाणे अठे आपां केवां हां के भाई निंदक बाबा वीर हमारा, बिन कौड़ी चले बिचारा। बिचारा। आप डूबे औरन को तारे, ऐसा प्रियतम पार उतारे। उतारे, वाह सा। वा राव सा। के निंदा करने वाला ने कदी दोष नी देणो चाहिए। नी देणो चाहिए, करणी भी चाहिए थोड़ी। हाँ, क्यों वो आपणो एज बॉडीगार्ड वे। बॉडीगार्ड है, पाप उतरे आपणो। हाँ, निंदक बाबा वीर हमारा, बिन कौड़ी चले बिचारा। अरे। तो बेचारो विदाउट पेमेंट रो सर्वेंट वे आपणो। हाँ, है गवर्नमेंट सर्वेंट। बिना पेमेंट हाले। हाले है। और दूजा री चुगलियां करे, जणा खुद डूबे औरन को तारे, ऐसा प्रियतम पार उतारे, वाह सा वाह। अबे नारद भगवान मोह माया में लागा। अरे। अबे नारद भगवान अठे मोह माया, खावण ने पीवण ने ऐस घणी, मृत्यु लोक रो मोह देखियो। अरे। पाछो जावण रो नाम ही नी लेवे। अबे भगवान दृष्टि दी है तो आगे नारदियो सभा रे मायने बैठो मोटी मोटी हथायां ठोके। ओ, बातां करे है। ओ, मीठो जीमने। ओ हो, क्यों पूछो बातां। एन झीणो पैरने। ओ हो, बढ़िया सफेद कपड़ा। कोई कमी ही कोई नहीं है। अबे नारद मतो बणायो है। अरे। एन भगवान कियो रे वो नारदियो तो बैठो। अरे। आपां ने याद ही करे कोई नी है, वो तो जीमण जीमे। अबे अठीनूं नारद भगवान, भगवान मनोरी फेराई। फेरी है। एन एक इन टाइप री नगरी बणाई। बढ़िया। जिरे मायने के एक जेड़ो नाव है, जेड़ो नगरी रो गुण। गुण एड़ी बणाई है। के नगरी रो नाव के मोहा नगरी। ओहो, बढ़िया। अबे नारद भगवान गया, ओ हो हो, मोहा नगरी जणा मौज जमगी, आपणे की होच है कोई नी है, नगरी बढ़िया आता ही है। हाँ, अबे अठे मीनो भरिया रेवां। हाँ, कोई हागेड़ा दटां, कोई तरह री की समस्या कोई नी है, अठे बैठा रेवां। अठे बैठ रेवां, आगे पाछे को बात। हम। अबे धके गया रे पूछियो राजा कुण है? अरे। के भाई राजा है निर्मोही। निर्मोही नाम है। पुत्र के मोहाजीत। मोहाजीत, हो, नाम ही मोटा। ओ, जेड़ा नाव जेड़ा गुण मृत्युलोक में दोरा, पण देखो हालो भाई। आगे आगे होचां। अबे भगवान नगरी रे चारूं मेर चारूं दरवाजे फिरगा, पण बठे बाबूजी ने कोई चारो ही पूछियो कोई नी है। अबे नारद भगवान कियो रे बाबूजी आवता, बाबूजी जावता, लोग लागो झोली रो फटकारो, बाबूजी गया गपिंदा खावता। आ काई भगवान नगरी बणाई है। बणाई है, की काम की कोनी। हाँ, जणा कियो मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन रे मते नी चालणो, मन पलक पलक और। क्यों तो बा नगरी छोड़ां, एन क्यों भूखा, क्यों भूखा मरां। मन फाटगो, आपां तो पाछो स्वर्ग लोक में चालो, बठे बढ़िया है। हाँ, पण बठे जान भगवान ने केवां रे भगवान, आ काई नगरी बसाई है। जिरे मायने कोई की पूछण वालो ही कोनी। कोनी, चाय रो ई कोनी केवे। ए नारद रे अबे उती किने खटे, नारद सीधो भगवान कने गया है। आगे गियो, भगवान आव आदर दियो रे नारद, इतो कठे रुकगो? हाँ, तू वार कर दी। हाँ, के रे भगवान रुकियो जको तो रुकियो। पण मामलो अलग हो। हाँ, पण थू आ काई नगरी बणाई है, जिरे मायने कोई नी तो छा पाणी रो पूछण वालो, नी मान मनवार। हाँ, तो बच्चा हुणी कोनी। नी मोह प्रेम। मोह प्रेम की कोनी। एन मृत्यु लोक में तो मोह बिना संसार है को चाले कोनी। जणा कियो रे नारद, एड़ी नगरी तो वे ही कोनी। हाँ, पण बणी कठूं? बणी कठूं? अरे। कियो रे भाई, नगरी बणी जको तो बणी, पण नाव रे अनुसार ही गुण बणाई दिया। हम्मे जी। मोहा नगरी, मोहाजीत राजा, निर्मोही सुता, आ नगरी नाव रे अनुसार गुण। गुण। बाकी नाव रे अनुसार मृत्यु लोक में गुण मिले कोई नी है, खाली नाम मोटा। जणा कियो रे भगवान, थे हाथे हालो जणा वे बिनो सत हरो। हाँ, तो ही मामलो बैठे। तो मामलो बैठे, नी जणा मामलो बैठे कोई नी है। भगवान कियो रे आंधा निवतना दुओ जिमावणा। जिमावणा हाथे। क्यों इने बेगो बुलावां न क्यों आपां ने ओ गप गला में घाले। एन के है कि नारद जको काम तेवड़ दे तो वो करन रेवे। अबे अठीनूं भगवान तो साधु रो रूप कर लियो। अरे। ए नारद ने शेर बणाय दियो है। कियो रे नारद अबे? अरे। के भाई मोहा नगरी में हाल जावां। अबे मोहा नगरी रे मायने आगे आया है। अरे। नगरी रे बारले पाड़े धूणो जगाय दियो है, मोटी धूणी। मोटी धूणी। अरे। अबे अलख जगाई है। हम्म। एन अठीनूं राजा रो कंवर आवे। आवे है, घोड़े चढ़ियोड़ो। घोड़े चढ़ियोड़ो आवे न भगवान कियो रे कंवर आय गियो है। जणा नारद ने पाछो नांदियो बणाय दियो है। हागे जेड़ो। हागे जेड़ो नांदियो बणायो है। हम्मे। एन कंवर ने कियो रे भैया, की नगरी है? हाँ, जो नाव पूछो। के गुरु महाराज, मोहा नगरी है। मोहा नगरी नाव है। के भाई मैं ही भूखो हूँ, म्हारो नांदियो ही भूखो है। भूखो है, खासा दिनां हूँ। हाँ, मैं थोड़ो बस्ती में जाऊं। अरे। भिक्षा मांगन लियूं। जणे। जद तक थू म्हारे अठे धूणी रे माथे बैठ। रुखाळो, रुखाळो। हाँ, रुखाळो बैठ। हम्मे। मैं कियो महाराज, भले एक दिन आजो, 2 दिन आजो, अठे की चिंता है कोई नी है, होरा बैठ रहा अठे। हाँ, मैं तो जठे बाणो जठे ही बैठ जावां। अबे महाराज उठूं निकलिया, प्लान बणाए सत हरण करने। हम्मे जी। के भाई सती जती संसार में वे जणा संसार हाले, नी जणा सती जती बिना नगरी चाले कोई नी है, सत माथे संसार खड़ो है। हाँ, अबे ज्यूं ही गांव रे चौवटे आवण ढूका, तो उठे बा दासी मिल गी वी है हामी। एन महाराज पूछे, थू कुण है? हाँ भाई। के महाराज, मैं तो दासी हूँ। एन महाराज कियो, अठे ताको ठीक है। जोर को। दासी ने केवां जको पूरी नगरी में आ बात बिखेर देई, फैलाई देई। अबे दासी ने कियो, सुणे सेरी श्याम की बात सुणाऊं तोय। तोय। तो वाहण रिण भकियो न आसण पड़ियो मोय। हाँ, मोय। हे सेरी, सेरी किने कियो? दासी ने। दासी ने। के राजा री दासी, थारो जको मालिक रो लड़को हो, हम्मे। कंवर हो, बुने रिण भक लियो, यानी शेर मार दियो, एन बीरी लाश म्हारे आसण माथे पड़ी है। तो बिने कारणे मैं भोजन करियो कोई नी है, भूखा फिरां म्हे। हाँ, जको तू राजा ने जान के एकाएक कंवर हो, अरे। वो मार दियो। मरगो है। एन बिनो में लो चलो करो। एन दासी डग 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 हंसी है। हंसी है। के रे महाराज, थे भक्ति किनी करो हो? हम्मे। के राम री। के महाराज, अठे आया जका सबने जाणो है, कोई रेवे कोई नी है। ओ तो एक रेण बसेरा है। संसार रो धारो है। जिरे हिसाब हूँ बैठा। हम्मे। अबे महाराज ने दासी पाछो उत्तर देवे। देवे है दूहो में। हाँ, नहीं मैं सेरी श्याम की, नहीं कोई मेरा श्याम। श्याम। परा लबज भेळा हिया, सुणो पीव सुन मान। हे महाराज, नी तो मैं कोई री दासी हूँ, हम्मे जी। नहीं कोई म्हारो धणी है। धणी है। तो पुरला भोला बोरा कोई परा लबज भेळा है। जण मामलो है। हाँ, जणा अठे बैठा हाँ, बाकी कोई किणो ही है कोई नी है, सब स्वार्थ रा है। एन महाराज कियो रे का फाटगा बकाल रा घी तेल रे भाव। भाव। ऊपरली जबाड़ ऊंची रहेगी, नीचली जबाड़ नीची रहेगी। अरे, मार क्या बड़। एन धोबो भरी माँ क्या मुंडा में बड़ गी वी है, ढोळी कोनी बाको। हाँ, हमें धके पाउंडो लागे नी था। दासी ओ जवाब दियो है। आगे कांई टकी मिली? आगे कांई टकी होई। क्यों भाई, चलो, आ तो दासी है, इने कांई लागतो हो। हाँ, इने की को लागे नी। जणा के राजा कने सीधा। हाँ, राजा रो लड़को हो। हाँ, जको बिने आज राज रो धणी। धणी, ओ पाटवी बेटो हो। पाटवी। हम्मे। एन राज रो कोई धणी रियो कोई नी है। अबे आगे जावे है तो आगे राजा री सभा जुड़ियोड़ी है। बरकरार जुड़ी है। एन बढ़िया विचार लीला चले है। अरे राव सा, अरे। एन ज्यूं ही जावे है अड़ने सभा जुड़ियोड़ी, अड़ने चौधरी लोग बैठा है। है, राणो राण। राणो राण, नेतो जी, खेतो जी, पेमो जी, डाऊ जी, रिदो जी, करनो जी, दूधो जी, मान जी, होन जी, हेतान जी, कैलाश जी, कुलदीप जी, ललित जी, कुशाल जी, विकास जी, अनिल जी, सुनील जी। वाह राव सा, वाह। एन सब ही बैठा है। बैठी है जोरदार। एन अटीले पाड़े बाणिया लोग ही बैठा है, हुक्मी चंद, मोहन चंद, टीकम चंद, उमीद चंद, खोपरा मल, गमीर मल, अमीर मल, हगळा ही बैठा। ए, सगळा ही विराजिया है। एन अड़ने राजपूत लोग बैठा है, पहाड़ हिंग, पर्वत हिंग, खुमान हिंग, मोहन हिंग, फतेह हिंग, आदू हिंग, कान हिंग, हनुमान हिंग वगैरह सब बैठा है। अबे बैठा है, अड़ने राजा री कचेड़ी जुड़ियोड़ी है, अमल री मनवारा चले है। क्यों पूछो बातां? एन डोडी मनवारा वे है, खुशी आनंद मंगल। डलियां पर डलियां। हाँ, कहने अमल थू तो मादियो, गाजियो नी गुजरात, तो बिना घड़ी ने अलग है, बस बिलका लागे है। नैण। नैण झरे, नस निसरे, डोडा ही करे खेकारा, मैं थाने पीवजी पालिया, कुण हिकाया अमल इजारा। सोमवार दिन सांतरो, चावल जितरो चाव, मावे अमल नी अरोगण हो, पछे 3000 तलाक। इन टाइप री मनवारा चले है। वाह। एन इता में महाराज आया है। तो उठे महाराज ने कोई आवभगती दीखी कोई नी है, मोकळे फिरो महाराज। महाराज क्यो रे, तो कोई आसण रो ई केवण आळो है कोई नी है। अबे महाराज राजा हूँ जान रामा सामा करिया हामी। भेळका करिया। अन राजा क्यो, बोलो महाराज, कीकर पधारिया हो? अन महाराज के रे राजा, केवे जेड़ी बात है कोई नी है, म्हारूं कोनी कहीजे। म्हारूं कहीजे नी। और क्यो रे महाराज, जेड़ी वे जेड़ी बात तो कहीजे तो कह दो, हाँ। नी कहीजे तो पाछो हमारे लेवो। महाराज क्यो रे थानूं अठे दोनूं पाड़ी। मां, ये तो भाई मामलो है। जणे क्यो राजा, मुख सूं राम भजो पल पल जाए घड़ी। अरे। कंवर मारियो मृगराज ने, न आसण लाश पड़ी है। अन राजा न सभा डग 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 हंसण हंसी है सारी सभा। क्यो रे महाराज, थे भगती रे मायने क्यों बिजोग नेको हो? आ तो थाने ही ठा महाराज, आया है सो जावसी, राजा रंक फकीर। फकीर। अठे कोई रेवण आळो है कोई नी है, जाणो है आखिरी में तो। महाराज थे तपस्या मोक्ष वास्ते करो। ओ, ऐसा फिरता बातां भी करो। फिरता फिरो। अमे अण चीजों थाने कीं लेणो कोनी। कोनी है, राम जी रो नाम लेवो। अन राजा देखन बोलियो। अरे। के तपसी तप क्यों छोड़ियो, अठे कछु नहीं शोक बासा, जगत सरायका न सभी मुसाफिर लोग। लोग। हे तपसी, अरे। थू तप क्यों छोड़ियो है? हाँ। अठे कोई चिंता है कोई नहीं है, म्हारे कई देखिया। हाँ, एड़ा कई आया, कई गया। कई जाई। तो एक हराई रे समान है। ओ, स्वार्थ रा सब है। हाँ, बस, बासा जगत सरायका न सभी मुसाफिर लोग। लोग। ज्यूं आप आपरी गाड़ी आवे, अन बे आपरा पकड़ पकड़न 20,000 हो जावे, कोई उतरे, कोई चढ़े। हम। ए महल माळिया म्हाराळा बडेरा कठे गया, तो ज्यूं एक दिन आपां ने ही जाणो है। अठे महाराज कोई चिंता है कोनी। हाँ, जाओ, बैठो। थे तो थाणी तपस्या करो। भगवान क्यो हाचो लपड़ो लियो ने आपां तो। हाँ, गळा में गप कौळ लिया। कौळ ले ली, क्यूं तो नारदिया ने बुलावां। अन क्यूं लपड़ो होवे। जावां जठे मां नो पाड़े, छाळी पकड़ियो नार ने, जे छोड़े तो खाय। खाय। अन अबे आगे दूजो नी है तो कम कम नी मां कन हालां। हाँ, मां रो जीव है भाई बेटा माथे। हाँ, बा 9 महीना पेट में राखियो, आला में खुद हूती, अरे। कूका में कंवर ने आणियो। आणियो। एकाएक कंवर काळजा रो टुकड़ो। टुकड़ो। बिण कने हालां तो शायद आपणी बात बण जाई, बा सोच करी मां। आगे राणी कने जावे है तो आगे राणी बैठी। अरे। अन महाराज आंख्यां मूं आंसू लाई। ओहो, सावण भादो ज्यूं। हाँ, अन राणी ने केवे, राणी मुख सूं राम भजो, पल पल जाए घड़ी। घड़ी। कंवर मारियो मृगराज ने, अन आसण लाश पड़ी है। अन राणी डग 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 हंसण ढूकी, महाराज क्यों गोता खाया हो? अठे कोई चिंता है कोई नी है, कई मरिया है। रोया राज मांगियोड़ा दान कोई दे को दे कोनी। बिणी टेम आई बो गयो परो। अरे। अन आपणी टेम आई आपां ने ही जाणो है। अबे राणी पाछो दृष्टांत दूहा में ज केवे है। केवे है, वाह राव साहब। एक पेड़ डाळा घणा, पंछी बैठा आय। अरे। फाटी पगड़ा भया न उड़ उड़ चौदिस जाय। महाराज, थाने तो ठा है। अरे। दिन अस्त वे। हाँ। अन एक पेड़ माथे कित्ता पक्षी आन बैठे। और ज्यूं ही दिन उगे, सभी उड़ उड़ चारों दिशा में बिखर जावे है, फैल जावे कानी कानी। पेड़ तो एकलो ही रेवे। तो महाराज, मैं तो बिण पेड़ रे समान हूँ। हाँ। अन बो है बण पक्षी रे समान। समान है, उड़गो। जको म्हारा उदर में आयो, अरे। बिणी टेम आई बो गयो परो, और आपणी टेम आई आपां ने ही जाणो है, बाबूजी कांई सोच करो। हाँ, दिन आया देवळी डिगे महाराज। अरे। अन इण चीज री कीं चिंता है कोई नहीं है। महाराज क्यो रे, किने केवां, गूंगे मन सपना भया, गूंगा ने हपनो आ जावे, वो केवे किने? किने केवे, मन में ही पिछतावे। मन में ही राजी वे न मन में ही पिछतावे। अरे। क्यो रे, दूजो नी तो ब्याव ही करियोड़ो है। हाँ, इण घराळी ने केवां। इण घराळी ने केवां, जको शायद वे ही जठे ताई बिणूं दूजो दुखी है कोई कोई नी है, घरो धणी है। अबे ज्यूं ही देखिया है, अठीने बिणी लुगाई कने गया। अन महाराज जान क्यो है, अबे ज्यूं ही आ बात कीवी है। अन क्यो है, अबला सुंदरी, तो इण तिरिया जोबन रे मायने अबे थारो श्रीगत कुण है? कियो रे महाराज, थे क्यों चिंता करो हो? कियो महाराज, मैं कोई अबला नहीं हूँ, तो परा लफ्ज भेळा ही। भेळा बणिया। जणा कियो, अबे इण टाइम में बा क्यों ढूकी है? अरे। एक दिन जुबल संसार का, न सुख पर भोग्या भोग। भोग। अब पछताए क्या हुए, विधाता ने ऐसा ही लिखिया लेख। महाराज, एक दिन जुबल संसार रो, सुख पर भोग भोग्या, अन अबे जे पिछतावां तो कीं हांदा लागे कोनी, विधाता ने एड़ा ही जोग बणाया है। अबे महाराज कियो रे बळगा होळा ही ढुळगा। ढुळगा है। नारद आळी बात हाची वे ये। गिवी है। अबे कोई मानण आळो नी। नी है, अगला ने पूछ लियो। अबे महाराज पाछा आसण माथे किया रे नारदिया, थूं की जकी बात तो पक्की है। जणा अबे भाई मैं बाणो सत नी हर सक्यो, तो जान बाने दर्शन देणा ही पड़ी। अबे भगवान गया चार भुजा धारण कर। अरे। राजा ने परिवार ने दर्शन दिया। दिया वासा। अन कह नी भाई सत नी छोड़े जणा सब कुछ होवे। और संसार एक मोह माया रो जाळ है, माने जड़ तक है। अरे। और पछे कीं है कोई नहीं है। जीते जी सब कुछ है, बाकी कीं नहीं है। जणा कह भाई देखत बोली रचना है, अरे। पाणी आळो बबूलो वे है। वे है।